सोडर साहब मुंहिंजा तंज़ीमी कुलीग्स मुख़्तलिफ़ यूनिटनि ऐं तालुकनि जा उहिदेदार साथियो असांजा गज़ेटेड DDO ऑफिस जो अकाउंट ऑफिसर साईं अब्दुल जागीरन साहब, गोवा जो उहिदेदार साईं अहमद अली कहरी साहब, हिन स्कूल पंहिंजे हमसफ़र साईं जुल्फ़कार अली मेमन साहब जो जहाँ इज़त ॾियण ऐं वठण जो ही हिकिड़ो बहितरीन प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कयो, मैनेज कयो ऐं उन प्रोग्राम में इंतिहाई बावकार शख़्सियत खे मदऊ कयो। ख़ुशूसी तौर सां शुक्रगुज़ार आहियूं साईं इनायत अली चांडियो साहब जा, पाण आफिसुनि जा माण्हू आहियूं, साईं जे गोना गो मसरूफ़ियतनि मां असां वाक़िफ़ आहियूं। हिन वक़्त में हेॾे अचण खां अॻु में असां साईं जी ऑफिस में वेठा हुआसीं, साईं जूं जेके मसरूफ़ियतूं असां ॾिठियूंसीं ऐं मज़े जी ॻाल्हि इहा आहे त साईं असांखे टाइम ॾिनो अॼु जो, पर ओचिते को साईं खे नेब सखर में वञिणो हो, पर साईं खे सलाम आहे, इहा साईं जी मोहबत आहे जो ओॾाई को ॿियो माण्हू मोकिले असांजे विच में अचे एॾनि मसरूफ़ियतुनि जे बावजूदि असां सां वेठो। मुंहिंजा साईं आओ बेहसियत सिकंदर विर्क इंतिहाई हिकिड़ो हक़ीर ऐं नंढड़ो इंसान आहियां। जेकॾहिं अल्लाह पाक मूंखां के कमु वरिता थी, उस्ताद जी ख़िदमत जेकॾहिं मां कई पई त उन जे पस मंज़र में बि अल्लाह पाक मूंखे पंहिंजी हिकिड़ी बहितरीन टीम ॾिनी हुई। उन टीम जी बदौलत असां मुनफ़रिद हैसियत हासिल कई ऐं उस्तादनि जी ख़िदमत कईसीं। हिन वक़्तु 60 साल ज़ाहिर हर मुलाज़िम खे रिटायर थियणो आहे, असीं बि रिटायर थिया आहियूं। असां जेको कुझु बि हासिल कयोसीं संगत ऐं टीम सां गॾु ख़ुशकिस्मती बि असां सां शामिल हाल हुई जो असांखे सियासी उस्ताद अहिड़ा मिलिया। मां दुआगो आहियां अल्लाह पाक जन्नत में जाइ ॾींदो। साईं हबीबुल्लाह चांडो सिटी जो सदर हो, सियासी उस्ताद हो असांजो। उन मूंखे चयो त जेकॾहिं तव्हां कामयाब पेटल भॻवान थियणु चाहियो था त कप्तान ऑफिसर सां ऐं क्लार्क सां असुली जहिड़ो न करियो, सफ़ा को नागुज़ीर न थी वञे तॾहिं करियो, छो जो ऑफिसर ऐं क्लार्क तव्हांखे ओबलाइट ॾींदो त तव्हां उस्ताद वटि सुरखरू थींदो, तव्हांजा कमु कंदो। उनजे करे असां हमेशह ऑफिसर सां ऐं क्लार्क दायरनि सां पंहिंजा तालुकात न्याज़मंदी वारा रखियासीं, मोहबत वारा रखियासीं, इज़त ऐं एहतराम वारा रखियासीं। उन जे मोट में असांखे ओबलाइट मिली, असांखे मोहबत मिली ऐं उस्तादनि जा मसइला उकलायासीं। हिन वक़्त में साईं असांजो डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर साहब साईं इनायत चांडियो आहे, असांखे साईं जे तरफ़ां तमामु घणी ओबलाइट मिलंदी आहे, तमामु घणी मोहबत मिलंदी आहे। को बि उस्ताद जो कमु साईं पेंडिंग न छॾींदो आहे, तरजीही बुनियादुनि ते असांजा कमु कंदो आहे। उन खां अलावा साईं इनायत चांडियो साहब जी ख़ुशूसी दिलचस्पी सां तमामु नौजवाननि खे रोज़गार मिलियो आहे, जेको साईं खे क्रेडिट ॾियूं था, साईं खे अलाह ख़ुशि रखंदो। जेकॾहिं 1194 माण्हुनि जी चुल्ह असांजी जिदोजहद जे करे बरे थी त वरी हज़ारे उस्तादनि जी चुल्ह साईं इनायत जी बदौलत बरे थी, साईं खोखर साहब जी बदौलत बरे थी, साईं अनीस जरबाणी जे बदौलत बरे थी। अल्लाह पाक उन्हनि सभिनी खे ख़ुशि ऐं आबाद रखंदो। मां इंतिहाई ख़ुशकिस्मत इंसान आहियां त मां जेकॾहिं रिटायर थियां थो त मूं जेका पोइ ते पंहिंजी टीम छॾी आहे, जिन जी मां रहनुमाई बि कई आहे, जिन जी मां तरबियत बि कई आहे, उन्हनि मां फुल्ली मां मुतमइन आहियां, सेटिस्फाई आहियां त जेकॾहिं उस्ताद जी ख़िदमत के नस्फुल ऐन समझी पंहिंजी ख़िदमत ऐं जिदोजहद जारी रखंदा त यकीनन उन्हनि मां बि जेको आहे सो सभु उस्ताद राज़ी हूंदा। सिराई हबीबुल्लाह जी सूरत में
साईं तारिक चंडलो जी सूरत में, साईं अहमद अली वारूचे जी सूरत में, मुजीब खान नज़ीर मस्तोई खान बिलोई जी सूरत में मूं अहिड़ा दोस्त पैदा कया आहिनि जिन ते मूंखे बजातुर फ़ख्र आहे। इंशाअल्लाह ज़िले कमर शदादपुर जे उस्ताद खे मां यकीन ॾियारियां थो त उहे कंहिं कतई मायूस न कंदा। मुतमइन रहनि। अॼु सिकंदर वञे थो, पोयां हबीब रहमान मौजूद आहे, अहमद अली वारू जो मौजूद आहे, जेका उस्ताद जी ख़िदमत थी हुई। साईं इनायत साहब जा लफ़्ज़ मूंखे हाणे रिसेंट जी यादि आहिनि। जॾहिं मां पंहिंजी रिटायरमेंट जी एप्लीकेशन खणी दरख़्वास्त खणी साईं जी ऑफिस में पहुतुमि त साईं मूंखे हिकिड़ा लफ़्ज़ चया त दादा सिकंदर तुंहिंजी रिटायरमेंट जे आर्डर ते सही करण जे लाइ असांजा हथ नथा वरनि। इहा साईं जी असां सां ख़ुशूसी मोहबत हुई। ऐं हिकु दफ़ो ॿीहर सभिनी महिमाननि गिरामी हिन स्कूल जे उस्ताद हिन बावकार प्रोग्राम जे मुंतज़िम साईं ज़ुल्फ़कार जो थोराइतो आहियां जंहिं हे प्रोग्राम करे असांखे इज़तूं बख़्शियूं। हे मोहबतूं, हे इज़तूं मुंहिंजो क़ीमती सरमायो आहे जेके मां पाण सां खणी वञा थो। बाक़ी कुझु दोस्तनि डिमांड रखी साईं तव्हांजो शफ़क़त जो हथ असांजे मथां मौजूदु हुजे, उन जे लाइ मां इहो अर्ज़ु कंदुमि साईं तव्हां सां मुंहिंजो रिश्तो हिकिड़े उस्ताद ऐं अॻवान वारो न हो। तव्हां सां मुंहिंजो रिश्तो मोहबत ऐं इज़तनि वारो हुयो जेसि ताईं तव्हांजे दिलनि में पंहिंजे लाइ मां मोहबत ॾिठी, तव्हांजे अखियुनि में मां पंहिंजे लाइ कशिश ॾिठी।